रहे हो? शमशान घाट के मुर्दे, हमारा सोम रस कहाँ है? पैसा भी कहाँ है गुरुदेव? पैसा का तंगी चल रहा है अभी, टेंशन लेने का जरूरत नहीं। अरे मूर्ख, हम हमारे दिव्य दृष्टि से देख रहे हैं कि कुंवारी कन्या हमारे दरबार में अपने दुख तकलीफ लेकर आई हुई है। बांसुरी बढ़ा, बांसुरी बढ़ा। जय दुर्गादेव। बैगा महाराज, ए बैगा महाराज, सुन तो बैगा महाराज। का होगे वो बाई? हफ्ता भर होगे नहीं, मोर मुड़ी माथा मन अब्बड़ पिराथे बैगा महाराज। अइसे का? तोर मुड़ी माथा में दर्द हे? हाँ। चिंता करे के बात नहीं है वो बाई। काबर कि जो बाबा हलावन दास के दरबार में आते हैं, वो कभी नहीं होते हैं निराश, क्योंकि हमारा नाम है बाबा हलावन दास। जय महादेव। ता तोर हलावन दास नाम कइसे पड़िस जी बैगा महाराज? मोर नाम हलावन दास बाबा कइसे पड़िस? हाओ। सुन, जो एक पत्नी को प्यार करे, उसे श्री राम कहते हैं। जो एक पत्नी को प्यार करे, उसे श्री राम कहते हैं, और जो जबरदस्ती प्यार करे, उसे आसाराम कहते हैं, और जो छुप छुप कर प्यार करे, उसे बाबा राम रहीम कहते हैं। लेकिन बड़े बड़े भूत, बड़े बड़े प्रेत, बड़े बड़े मरी, बड़े बड़े मसान, सबको हला कर रख दिया। इसीलिए हमें बाबा हलावन दास कहते हैं कन्या। तभे तो कहिथंव बैगा महाराज। का कहिथस वो बाई? आबे बैगा मोर दुआरी मा, नींबू भार के, मंतर मार देबे गा, मोर भीतर घर मा जाके। आहों रानी तोर दुआरी मा नींबू भार के, हे मंतर मार देहूं तोर भीतर घर मा जाके। तभे तो कहिथंव। का कहिथस? आबे बैगा मोर दुआरी मा नींबू भार के, आबे बैगा मोर दुआरी मा नींबू भार के, मंतर मार देबे गा, मोर भीतर घर मा जाके, मंतर मार देबे गा, मोर भीतर घर मा जाके। आहों रानी तोर दुआरी मा नींबू भार के, आहों रानी तोर दुआरी मा नींबू भार के, मंतर मार देहूं तोर भीतर घर मा जाके, मंतर मार देहूं तोर भीतर घर मा जाके। जय काल देव। अड़बड़ पीरा आवत हे बैगा महाराज। अब बात अइसन हे वो, तोर बियाधा तन के नो हे वही, मन के बियाधा हे वो। अइसे का? तैं सुघर लगा के ना बइठ जा। पहिली मंतर मारत हंव तोला बइठार के वो। अच्छा। जय श्री शंभु मलहरे मारे जब जब चिंतक हो भय भोलेनाथ की जय हो। जय हो भोले भंडारी, तुमको विजय दुनिया सारी। बाबा अलख खोल दे पलक दुनिया के झलक। मोर फूके मोर आनंद गुथियार के फूके। उतर जरे बैरी के नजर। फू। कइसे लागिस वो? बने नहीं लगिस हे बैगा महाराज। अभी एक घांव मारे हंव, ये तो दू घांव बांचे हे मारे बर। अइसे का? तभे कहिथंव। का कहिथस? अरे आहों रानी तोर दुआरे मा नींबू भार के, अहो रानी तोर दुआरे मानी बुखार के। गोली दवई नइ करे असर, करे हवय वो तोला कसर। ककरो बात म झन आबे, जरी पीस के देहूं तैं ओला खाबे। गोली दवई नइ करे असर, करे हवय वो तोला कसर। ककरो बात म झन आबे, जरी पीस के देहूं तैं ओला खाबे, जरी पीस के देहूं तैं ओला खाबे। जय जगन्नाथ। अरे घिस घिस कर पिट पिट कर बनाया 48 जड़ी बूटियों का बम, जो रात में करेगा दम। बाबूजी, मत्थे में दर्द हो जाता है और गांठ गांठ में दर्द हो जाता है और पेट में चकचकी हो जाता है। इस दवा को लगाकर मार्केट में आइए, अगर दर्द खत्म नहीं हुआ तो दवाई आपके पास और पैसे हमारे पास। कैसे वो? तैं कभू बंग खाए हच वो, बंग? बंग? ए काला कहिथे? जय दे साढ़ू नइ खाए बंग। ऐसे। अब कहाँ ले होही एकर रात तंग? तंग। अउ जब खवाबो बंग, तब होही एकर रात तंग। पहली मंत्र मारे वो बाई मैं तोला बैठार के, अउ दूसरइया मंत्र मारत हंव वो बाई मैं तोला खड़ा करा के। अब चुपचाप तैं खड़े रह अउ यह लंबा दांत मत दिखा। काबर कि जब बाबा हलावन दास आशीर्वाद दिही वो बाई, त पहली मंत्र मारे बाई तो बैठार के, अउ दूसरइया मंत्र मारत हंव बाई खड़ा करा के, त एती तेती हालबे झन, नइ तेती मोरो हाले ल धर लिही नजर हा। जय गाँव दे। जय त्रिकाल देव। वट चटकन दही चटकन लोहा लटक बन का का सवाल कर ले फुड़े चल बेटी जावो ले गुदार नाम गुलाम से राज आमक दाट टूट ना दो छुटे मोर फुटे मोर साढ़ू आनंद के फुटे उत्तर जरे बैरी के नजर। कैसे लागिस वो? थोक थोक बने लगत हे बैगा महाराज। ए दूसरइया जात तेकर सेती हो, तीसरइया बाचे हे अभी। ऐसे का? तबे कहिथंव। का कहिथे? अरे आहो रानी तोर दुआरे माटी बुखार के, आहो रानी तोर दुआरे माटी बुखार के। जय कामदेव। समय परे मत तोर काम दूं। कैसे वो तैं हा देबे नहीं हो? का जी? अरे दूहूं कहिबे तबे तो बताहूं। देहूं। दूहूं कहात हे संगवारी हो, एक बार जोरदार ताली बजाओ भाई। क्या बात, क्या बात, बहुत सुंदर। कन्या, बात ऐसा हो कन्या, ऐ शमशान घाट के मुर्दी, बोला गुरु के खोपड़ी लाओ। मोर गुरु के खोपड़ी ना वो भाई, ओकर बर ना पंख छेदे ल परथे बंग। तेकर सेती ना, पैसा लेहे देहे बिना बात नहीं बने वो बाई। तैं काबर कहिके पूछे हस ना, ओ ह पैसा के बात हे बाई, इही ल समझना हे अउ समझ के चलना हे। ए, शमशान घाट के मुर्दे, मेरा गुरु के खोपड़ी के साथ मत खेलो, वरना तेरे खोपड़ी के साथ शमशान घाट में भूत खेलेंगे। जय काल देव। ई मोर गुरु खोपड़ी वो, एकरे बर ना, बंग खेल पर के बंग। तैं चुपचाप बैठ जा वो भाई, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अब मैं बलावत हंव चाबन चमगादड़ ला, लेकिन ओकर से पहली ए मोर गुरु के खोपड़ी के चुम्मा लेके ला खुश कर दे वो भाई। देख ले वो भाई, ए मोर गुरु के खोपड़ी के चुम्मा ले हस ना, ते हंसे ल धर लिस, एकर जम्मे दांत ह निकल गे। देख, देख। तैं चुपचाप बैठे रहो भाई। अब मैं बलावत हंव अपन चमगादड़ ला, तो चले आ रे चमगादड़। कहाँ है? अपनी जान बचाना है तो चले आ। चले आ। चलो। चलो। क्या है? मेरे लिए क्या आदेश है? एक कंवारी कन्या है रे चमगादड़, इसके सर में दर्द है और बदन में दर्द है, आकर देख इसे। ठीक है मेरे आका। मेरे आका। क्या है? मेरा कफन ला। ए, शमशान घाट के मुर्दे, इसका कफन लाओ। सुनो, मैं तुम्हारा प्रेमी हूँ सीमा, तुम्हारे लिए ही आया हूँ, लेकिन तुम्हारा बाप दुष्ट था, हम दोनों का प्रेम को नहीं देख चुका, इसलिए मुझे मरवा दिया गया है। और तुम इंसान बन गई हो, मैं शैतान। कोन हस तैं? मोर पाछू काबर परे हस? छोड़ दे मोला, छोड़ दे, छोड़ दे। ये काली कलकत्ते वाली, तेरे वचन ना जाए खाली। तीन बार मारूंगा। खा, खा, या। ए, शमशान घाट के मुर्दे, चमगादड़, तू चला जा अपने स्थान पर, तू चला जा, चला जा, चला जा, चला जा। जय काली। पहली मंत्र मारे वो भाई मैं तोला खड़ा करा बइठार के, अउ दूसरइया मंत्र मारे वो भाई मैं तोला खड़ा करा के, अउ तीसरइया मंत्र मारत संगवारी हो मैं ला सुता के। सुत जा भाई, सुत जा, सुत जा। 12 महीना के दाना मंत्र मार हो भाई, दोबारा लौट के नहीं आवे। जय काली कन्या। आषाढ़, सावन, भादो, कुंवार, कातिक, अगहन, पूस, माघ, फागुन, चैत, बैसाख, जेठ, उत्तर जरे बैरी के नजर तभे भरे मोर पेट। रत्त माया मजात मघात घाटो दवा, जेती के नजर तेती सात समुंदर 16 धार बजा जुड़ा रहे। मोर फूके मोर मेला संजय भैया फूके, आनंद भैया फूके, उत्तर जरे बैरी के नजर। कइसे लागिस वो? बने लगिस रे बैगा महाराज। लगही कइसे नहीं रे, बड़े बड़े मंतर मारे हंव भाई। अइसे का? तभे तो कहिथंव। का कहिथस? अभी बैगा मोर दुआरी मा नींबू भार के। अभी बैगा मोर दुआरी मा नींबू भार के। आहूँ रानी तोर दुआरी मानी बुखार के, आहूँ रानी तोर दुआरी मानी बुखार के। बर्बाद हो तोर भीतर प्रेम जाके, बर्बाद हो तोर भीतर प्रेम जाके। बर्बाद बिना, कोई भीतर प्रेम जाके। बर्बाद हो तोर भीतर प्रेम जाके। जय त्रिकाल देव।